बहुत ही धमाल रहे वाला बा। काहे से कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में अच्छा अच्छा फिल्म आवे वाला बा, अच्छा अच्छा गाना आवे वाला बा। हमनी के भोजपुरी के दू गो स्टार एक साथ मिल गइल बड़न, तो समझ सकतन जा कि भोजपुरी के का होखे वाला बा। एकदम तहलका मचे वाला बा। हॉलीवुड टॉलीवुड सब फेल होई भोजपुरी के आगे। भैया हो सही बात कहतनी, भोजपुरी के आगे सब फेल होई। रोज सब वेट करी, पहले जो असली गाना फिल्म चलत रहे अब कुछ ना चली उ सब। काहे से कि देखी हमनी के जौन भोजपुरी सिंगर बड़न अब समझदार हो गइल बड़न, बढ़िया बढ़िया कंटेंट बनावतन, बढ़िया बढ़िया वीडियो लियावतन, बढ़िया बढ़िया गाना लियावतन। और हमनी के खुशखबरी बा, 2 गो हमनी के भोजपुरी के सिंगर बहुत जल्द चुनाव लड़े वाला बड़न। और कौन सा पार्टी से लड़े वाला बड़न अभी तो सस्पेंस बा। दोनों स्टारन के एगो स्टार हमनी के मगही स्टार आ एगो हमनी के भोजपुरी स्टार, दोनों चुनाव लड़ी हैं। अब देखिए अब जगह डिसाइड नहीं है, एक आदमी के तो जगह डिसाइड बा हमनी के गुंजन भैया के पक्का बा कि नवादा से चुनाव लड़ी हम, लेकिन अभी